जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं आज आए हूँ लालपुर, जहाँ पर पुरखा के जेन तरिया हे, शीतला तरिया, तेला बचाए बर यहाँ के लोगन मन ह, ग्रामीण मन ह रैली निकाले हे। कहना ये हे, जो पूर्व पार्षद हे, तेन ह फर्जीवाड़ा करके यहाँ के जो तरिया हे, तेन ला कब्जा करे हे। अउ आगे बात करथन, का कहना हे यहाँ। तालाब बर, शीतला तालाब बर। कैसे हो गए शीतला तालाब? और रवि ध्रुव बेच दे हे ना, वही, हाँ, कैसे वही। बेच दे? आप ला पता कैसे चला? आप ला जनता मन बताइस हे, कोई बताए होही तब बताइस हे। अच्छा, हाँ। तो अभी का चाहत हो? अभी हमर तालाब हमर होना चाहिए, मोहल्ला खरे लालपुर के। अभी कहाँ जात हो? अभी कलेक्टर ऑफिस जात हन, कलेक्टर में जात। एकर पहली कहाँ गे रहे हो? एकर पहली भी टिकरापारा थाना भी गे रहे हन। का बोलिस? थाना वाला का बोलिस? हाँ, ठीक है, हो जाही, बताबो करके बोलिस। बाकी कुछ आगे कार्यवाही कुछ करे, हाँ। नहीं करत हे ना, तो का ये जो तरिया बोलत हो, शीतला तरिया, कतना पुराना हे? बहुत पुराना हे, बहुत पुराना। अचानक कैसे वो अपन कैसे कब्जा कर लिस, कैसे? वो पार्षद बने रहिस ना, त ओ समय वो फिर अपन ये करे हे, बेचे हे। त वो समय आप मन ला कुछ खबर नहीं रही? नहीं, खबर नहीं रहिस हे। जमाना के तो हम लोग का खबर नहीं हुआ। जब खबर हुआ, खबर हुआ तब तो हम लोग आगे दे ये कर रहे, रैली में निकल रहे हैं फिर। होश में आओ, होश में आओ, होश में आओ। होश में आओ, होश में आओ। नहीं चलेगी, नहीं चलेगी। नहीं चलेगी, नहीं चलेगी। वापस करो, वापस करो। अरे, गांव के तरिया हे हमर, हाँ। अब पुरखा के तरिया हे। हाँ। आय त ओला यही करना चाहिए ना, देना चाहिए ना हमर बस्ती वाला ला। हर गांव म एक शीतला तरिया रहिथे, हाँ। है ना? वो, हाँ। पुरखा पुरखा के रहिथे। हाँ। ओमे ऐसे नहीं है कि साल दू साल बने, ऐसे वाला बात नहीं, हाँ। रहा, पुरखा पुरखा के रहिथे। हाँ। और पूर्व पार्षद जेन ला हम विश्वास करके पार्षद पद म बैठा रहिथन, हाँ। तेकर मन के ऐसन दोहरा चरित्र। नहीं। इतना ओला बेचना नहीं रहिसे। पहली के सियान मन के पुरखा पुरखा के। बेचे से पहले आप मन से बात करे नहीं? नहीं जानत रहे। अच्छा। अभी जाने हन पाछू। अब आप का करहू? हमर कब्जा लेबो, हमर गांव वाला बर रखबो तरिया ला। त पूर्व पार्षद के घर गे रहे हो, बात करे हो, ओकर से अइसने काबर करे कहि के? आय? पूर्व पार्षद के घर गे रहे हो, ओकर से बात करे, वैसे काबर करे कहि के? गेन तक नहीं बोलते छन। यहाँ किसी ये है कि इस भाजपा की सरकार में जनता की जमीन, हर कुछ लूटा जा रहा है, घर से पैसा लूटा जा रहा है, सरकारी जमीनें लूटे जा रही है और इसमें सब जनप्रतिनिधियों की मिलीभगत है, अधिकारियों की मिलीभगत है और इस बात की जांच होनी चाहिए और दोषी लोगों पर कार्रवाई होनी चाहिए। सर, आप क्या बोलेंगे? देखिए, ये मामला लालपुर के निस्सारी तालाब का मामला है, जो 1925 में निस्सार पत्रक में और B1 खसरे में उसकी कैफियत तालाब की दर्ज है। वहाँ लोग अपने दशकर्म करते हैं, शीतला माता का मंदिर है और ये गांव का निस्सारी तालाब है। सन 2000 में, 2001 में त्रुटिपूर्वक वो कृषि भूमि दर्ज हो गया। उसके बाद वर्तमान सरकार में उसकी रजिस्ट्री कर दी गई, नामांतरण का प्रकरण चल रहा है। हमने ये मांग की है कि उसको वापस तालाब के नीचे दर्ज किया जाए, लेकिन 2 साल से हमारी कोई सुनवाई नहीं हो रही। कुल मिलाकर ये मामला स्पष्ट है कि 150 करोड़ रुपए की जमीन भूमाफिया और सरकार में बैठे लोगों की मिलीभगत से प्राइवेट बिल्डर के नाम कर दिया गया है और उसकी कैफियत तालाब भी दर्ज नहीं की जा रही है। ये सरकार भूमाफिया के साथ मिलकर जमीन की हेराफेरी का काम कर रही है और गांव के आम निस्सारी की जमीन के 150 करोड़ रुपए की जमीन को प्राइवेट बिल्डर को देने की तैयारी हो चुकी है। सर, आगे आप लोग क्या करेंगे? देखिए, आज हम लोग कलेक्ट्रेट जा रहे हैं पदयात्रा करते हुए। हम कलेक्टर से बात करेंगे, जो त्रुटिपूर्वक उसको वो कृषि में दर्ज हो गया, उसको दुरुस्त कर ले, अन्यथा लालपुर गांव और पूरा रायपुर ग्रामीण विधानसभा क्षेत्र निकल करके सरकार के खिलाफ सड़क की लड़ाई लड़ेगा। निसार हे ना? हमर निसार हे तो निसार। कितना साल पुराना हे तरिया ह? बहुत पुराना हे, 70 साल पुराना हे। तो अचानक वो कब्जा कैसे कर लिस आप ला? कैसे कर लिस तो अभी कैसे पता चलिस? पहले कैसे पता चलिस? पहले से पता चले हे, 8 से 10 साल से मैं लड़त आत हूँ, मालूम हे। अभी ये थोड़ी हे, अभी थोड़ी पता चले हे। आंदोलन, कई बार आंदोलन हो चुके हैं। हाँ। और हमेशा तहसीलदार, डीएम, कलेक्टर में भी एक बार कई जा चुके हैं। का बोलना हे, ओकर मन के का कहना हे? का कहना हे? वो मन पैसा खा रहे हैं, पैसा खा के ना, वो जो तालाब हे बेच दे हे, समझ गए, वो सुनना नहीं चाहते हैं। हाँ, मेरा भी डीएम जगह जाता है ना, ये वो सही जवाब नहीं दे पाते हैं। अभी भी नहीं सुनही तो का करू? अभी नहीं सुना, आंदोलन करेंगे, जेल भरेंगे, जेल भरेंगे पूरा गांव में जाके। जेन पूर्व पार्षद के ऊपर आरोप लगात हो, तेन अभी कहाँ हे? का ओकर से मुलाकात होइस, ओकर से बात करे? वो तो साले वो फर्जी आदमी है, चोर आदमी है, वो तो छुपे है, छुपे चोर आदमी साले है। और यहाँ के चोर आदमी साले बहुत बहुत बदमाश करे है ना, फर्जी साइन करवा के लोग मन ला गुमराह करे हे हमला। हाँ, ओकर कारण हमन भुगतत हन, वो तो शुरू में हो गइस हे, एडीएम पास कर दे रहिस हे। जब आपसे साइन करवाए, तब आप सवाल नहीं करो, काबर साइन करवाए? सवाल, हमर से साइन कहाँ करवाए हे? वो तो फर्जी साइन हे। अच्छा। फर्जी साइन करवाए हे वो। आपसे बात नहीं होय ना, आपके साइन भी नहीं होय। नहीं, नहीं होय, कोई नहीं बात होय। हाँ, फर्जी साइन हे। बोलो, बोलो, बोलो। गाँव वाला बोला तो गाँव वाला करे फर्जी साइन कर। हाँ। गाँव वाला मन बेचे कि अभी आगे का सोचे हो, का करू आप? तो का करबो ना, मन तरिया साफ करन नहीं देवत, हमला पुलिस वाला दौड़ के मारे ल धर। जब हम तालाब साफ करथन, तो साफ करन काबर नहीं देवत? चलो, ठीक। कोई आप मन बोलहू दाई हो, कोई बोलहू? ए, नहीं बोले मन।